नमस्कार दोस्तों, आप भळे रिया मारवाड़ी आवाज न्यूज, मूं थां हाथी सवाराम परिहार। आज ओपे मोढवारा ती निरता था, स्वरूपगंज जाता था, तो एक वसे में एक्सीडेंट हुओ। तो ओपे अटे पूछी को एक्सीडेंट करकन हुओ, तो ओ राती रो कोई 8 बजे एक्सीडेंट हुओ, तो वणे माय ओ जो डोबो है, ओ मुओ परो, जो भैंस है, वा अटे मुए परी, कोई एक्सीडेंट करेन गो बाइक वाळा, बाइक वाळा ही नाठा, ने डोबो अटे आवतो मुओ परो। ये तक कोई अटे आया नी, आखी रात है जो अणो गल्लो ही अटे बैठो ही, पर ये तक कोई पुलिस वाळा बीजे कोई आवे ने अणन कोई एरो आश्वासन नी दीधो के जो भी वे वणन पकड़ी लावी हो के वो करे हो। ए आखी रात बैठा, यानी आम रोड है, अटे वे हजारों श्रद्धालु है जाए रामदेवरा वाळा पैदल यात्री ही, अटे वे आटो पोर इमो गोम ही वे अटे वे जाए, यानी बदबू मारे री है, अन वसे रोड है, एक बार बुआ थोड़ा इमा आवजो, ओ भारो, ओ रोड है, अटे वे आवणो जावो है, एरो हुए ने ये तक कोई इनो ध्यान नी पड़तो। आपने वतारू है, बाबा रामदेव जो जा रही है दर्शन, ए जा रही है, पर उन्होंने खुद यानी बदबू मारे रही पाक दी वे की कन जावो, ये तक कोई प्रशासन अटे कोई ध्यान दे रही नी है। बुआ, का नाम है थारो? कमला। कमला। हाँ। और करकन हुआ था एक्सीडेंट? 8 बजे। 8 बजे? हाँ, 8 बजे ही हुआ। हाँ, तो हाँ। थने करकन ध्यान पड़ियो? मने थोड़े वेळा हुए ध्यान पड़ियो, आधे घंटा कुछ। हाँ, कोई पुलिस में बीजो कियो तो? पुलिस में कियो, पण अजे कोई जवाब देतो नी। का के? आवा आवा करे, काटा कणी बेरा आवणो है। हाँ। 10 तो बजिया, हाँ। हमें कणी बेरा आवी। मारा नोनको नोनको सोरो, मारा डोबा माथे तो हालतू तू। हाँ। ए मैं भाभी नणद बे हूँ कर री। हाँ। हमें कटे मजूरी जो। हाँ। डोबा माथे मारे हालतू तू। हाँ, ब्याणो रो तो? ब्याणो रो, डोबू है, पाड़ू है, नोनको। हाँ। हाँ। पाड़ू है, नोनको करे। आगे पूठे कोई नी, अने माथे मारे हालतू तू। मैं कटे जो, मैं धंधो करवा हरकी तो हो नी। का करो? कोई दूध भराती। दूध भराती, कोई करती। आदमी नी है? आदमी नी, कोई नी, बे विधवा है ना। भाभी ने बे विधवा है। क्या कह रही है कि मोरा आदमी नी, यानी भाभी ने नरक पे वो विधवा ही। ने मोरे जो और हालतो वो वणी डोबा माथे हालतो दारे, यानी ओपे न्याने बहने करे ने होस को जो भी है, अणो खेते ने डोबा माथे हालतो, यानी दूध देन अणो रे सोरो बीजो मोटो करतो। पण प्रशासन ने केवो चाहो, सरकार के किसानों हारू, पशुओं हारू अतरो करो हर चीज, पण अन बणियो अन ये कोई वीमा रो फायदो नी मिलियो। यानी ए रे मगरो है के ने एरो जोड़ो में एरा रे आदिवासी, पण अणन ये तक कोई एरो नॉलेज नी है कि वीमो का वे ने वो का वे, अणन नी नॉलेज वेवाती अणो कोई वीमो नी हुओ। पण प्रशासन ने केवो चाहो कि एरो आप कोई भी कदम उठावो कि अणन गरीबों रे हित में कोई फायदो मिले। एक अणो रे जो धंधो तो, धंधो जो अणो पेट भरवा, पेट भरता। एक बार वे भाई साहब ने को हाई बता रहा रोका डोबो मुँह, जो अटे वे परिया बाइक वाळा था, ओपे भारी बाइक वाळा था, वे अटे नाइन परा गए, पर ये तो कोई अटे आवे नी, पूछे न हाथ नी वायो माथे कि थोड़ा का है कि कोई ढांढस बंधावो कि वो बंधावो। आज अणो रो सोरो मोनो कि आदमी मोनो कि यो के जो धंधो है नी, अणो जो पेट पाले रियो, वो सब कुछ अणो रो ओस तो, क्योंकि डोबो तो वण माथे अणो घर हालतो, सोरो मोटो वेतो, जो भी। लेकिन ये तक प्रशासन के पुलिस वाळा के कोई एरा अटे आवे न ध्यान दीधो नी। सरपंच साहब वगैरह आया था अटे? सरपंच साहब कोई नी है। नहीं आया। कोई नी है, कोई नी है। हाँ। एक कोई आया। आखे रात के टाइम अभी और रात बैठी। हाँ। कोई की नहीं है। तो आखे रात अटे बैठा था। एटा बैठो तो। हाँ। आखे रात बैठा था। हाँ। अरे भाई, कोई मोटरसाइकिल वाळो आवे, हाँ। तो लागे, तो एमरे माथे आवे, भाई, तेमरे डोबू पैर दियो, तो तेमरे ध्यान नी होतो। ये वो करे ने, वो भाई एटा सूतो, आखी रात। ए कह रही आखी रात पर बैठा, पर अये तक पुलिस प्रशासन या कोई भी अधिकारी वे, कोई भी नेता वे, कोई भी अये तक वणा रो ओख खुली नी है। तो प्रशासन ने नेताजी ने एक ज केवो चाहो, अरे गरीबा हम भारत में जो भी वे अणन सहायता देवावणा रे कष्ट करावो।